दादू दुनिया बावळी, केवे चामने राम। पूंछ मरोड़े पशु का, काढ़े आपणो काम। संतो दादू मीरा सिरका मोड़े, दादू साजे सा। जोड़ी खुली बजाओ भाई। ए संतो दादू मीरा सिरका मोड़े, दादू साजे सा नहीं। रजब जी महाराज वंदना करे दादू जी महाराज ने और कांई केवे देखिए। कर्म काठ कोयला किया रे, फिर अग्नि में जा। ओ, कर्म काठ कोयला किया, फिर अग्नि में जा। ओ दयालु फिर अग्नि में जा। लालच लोभ निवारिया जी सतगुरु भेट्या आई, दादू साजे सा। ओ संतो दादू मीरा सिरका मोड़े, दादू साजे सा। ओ संतो दादू मीरा सिरका साजे, दादू साजे सा। गुरु दादू मन ऐसा मिला, जैसे मिल गई माँ। गुरु दादू मन ऐसा मिला जी, जैसे मिल गई माय दयालु, जैसे मिल गई माँ। भवसागर में डूबता जी बेचारी पकड़ी माई, दादू ऐसा है। भवसागर में डूबता जी बेचारी पकड़ी माई, दादू साजे सा है। ए हो जी संतो दादू मीरा सिरका मोड़े, दादू साजे सा। संत संत सभी बड़ा है आप आप री ठौड़। संत संत सभी बड़ा आप आप री ठौड़, दयालु आप आप री ठौड़। गुरु दादू दयाल जी वे म्हारा सिरका मोड़े, दादू साजे सा। गुरु दादू दयाल जी वे म्हारा सिरका मोड़े, दादू साजे सा। ओ संतो दादू मीरा सिरका साजे, दादू साजे सा। गुरु दादू जैसा है नहीं तीन लोक रे माय। ओ गुरु दादू जैसा है नहीं तीन लोक रे माय, दयालु तीन लोक रे। गुरु दादू सर चरण कमल पे, गुरु दादू दादू दयाल जी महाराज की जय हो। सतगुरु अनंत कोट महापुरुषों की जय हो। के संतो, दादू मेरा सिर का ताज, दादू सा जैसा है नहीं। रजब जी महाराज बड़ा चंचल हा और सत्संग रो ठेठ सूं कोड कोई पुनवानी पेली री भगवान री कृपा हुई जो सामने आई और दादू जी महाराज रो सारो लियो रजब जी महाराज और बीके द्वारा बार बार संतां के शरण में जावता। दादू जी महाराज चोखा साक जवान हुया, शरीर सूं मोट्यार हुया। बी टेम रे मायने महाराज माता पिता बाणी सगाई कर दीनी। रजब जी महाराज दादू जी महाराज कने मीठो गुड़ ले गया और के गुरु महाराज मीठो मुंडो करो। के रे रजब, के रो? के आज म्हारी सगाई कर दी। के रे भाई रजब, अब तू कमर ताणी डूब गो तो आधो गड़ो रियो है और पूरो डूब गयो भाई। कि गुरु महाराज थे फीका कीकर, अगला परिवार म्हारे खुशी मनाई है और आप यूं क्यों केवो? कि बेटा कोई मौको आया बताऊं। बी टेम रे माई महाराज थोड़ा दिन निकलिया और रजब जी महाराज रे लिगन आयगो, ब्याव मुकर हुगो कि फलानी तारीख रो ब्याव पक्को है। बी टेम रे माई महाराज लाडू बेटिया। रजब जी महाराज दादू जी महाराज थाल रे मायने लाडू लेन गया। गुरु महाराज मीठो मुंडो करो, आज म्हारो लिगन पक्को कर दियो और फलानी तारीख रो ब्याव पक्को मार दियो। कि बेटा मुंडो मुंडो उगाड़ो रियो है और पूरो परती पड़ो गयो। कि गुरु महाराज यूं की केवो? कि भाई मैं सही बात बताऊं, अब तो लास्ट बात रही है, को मुंडो मुंडो उगाड़ो रियो है, ई वास्ते भाई तू भरा जावे, बी टेम एक बार मने दिखाईजे, तू केड़ो फूटरो बणे, केड़ो बीन बण जा, मैं तने देखबो चाहूं। गुरु महाराज पक्का, मैं आपरा चरणां में शीश झुका कर पछे मैं आगे जिको है ससुराल जाऊंला महाराज। बी टेम रे माई महाराज रजब जी महाराज बीन बण और तैयार होर मामोसा बाजोटा पर नीचे उतारिया और गाड़ी में चढ़ण ढूका जी टेम कही भाई ढबो भाई, म्हारे गुरु महाराज वादो हुयोड़ो है, ई बात मैं गुरु महाराज का चरणां में धोक देकर और पछे मैं आगे पधारूं। बी टेम जाकर दादू जी महाराज ने धोक देवी। दादू जी महाराज मने देख कर चेला ने और यूं केवे, रजब तू गजब करया, सिर पर बान्या मोड़। मैं तो जाण्यो जासी सरग ने, करी नरग ने ठोड़। महाराज नहीं गाऊं मैं, गा दियो, मैं कोनी गाऊं, मैं तो वो बात को शब्द कियो। ई तरह रजब जी महाराज आ बात कही, दादू जी महाराज आ बात कही, केती महाराज ज्ञान होगो और ज्ञान होकर महाराज पगड़ी बंधड़ा रजब जी महाराज भगवान रो कीर्तन करियो और भजन करियो। बी टेम आत्मज्ञान होकर और ईश्वर रो भजन करियो। बोलो श्री दादू जी महाराज की।